हे चलियन बॅग आणि खई दवरला बा सांगता रात्रीच प्रसंग कोण घेन दवर का गो म्हणून सांगील उत्तर ऐकना किती सुटलं रे बॅग मिळताना आबा अम्मा हा स्कूला वचून येता बाय हा स्कूला वतवे तुगल बॅग खई आहेस गो हो आईलिवे हा स्कूला वचून येता मा आन थे रक्तस चंदी तू त्या मनुष्याला स्कूलाने वचनका हाव सोण येतो तुका बॅग खरीदवरला तुम्ही अम्मा हाव अन्न लొట్టు स्कूला वत्ता अन्न सांगला हवे तू उंचाज मग स्कूला सोडका म्हण अन्न दायत म्हणला हाव अन्न लొట్టता हाव लंच बॅग आणि मिगे स्कूल बॅग पूरा अन्न लागता दिला हवे आन ते रक्तस तुके बाय कोरिया म्हणून रब्बिली येत हाव बाय ये चंदी स्कूला वेळ दत्तಮ್ಮ येत हाव बाय आन मग आपण अर्थ म्हणला हाव अन्न लొట్టు वत्ता अन्न वैली ये चंदी अम्माक बेजारकोच्चन अज्जिनवे चंदी असो यो वचा चमकलीची बापूस म्हणता कसं प्रीती की हिका बापसू की हिक पळला दायना असिले आता पळे बापूसनी दू म्हणरी अप्ಪ जीव गांटिदಲ್ಲಿಂತಿ एकले एकले सोनू असनाती हाँ हाँ तुम्ही आराम नवे हाँ अवश्यच पळे येती हाँ चंदी आता आराम झाली पुळ्या मणकेची आराम रे बोंता जेवण खाण करता आरामच बापसू लొట్టची केवट ना चढ कसं करचे मग की पंता बेजार दत्ते की पंता कोप येता दलर ती सुकारच नव्हे आरामच नव्हे म्हणून उतरपचे हा तो मनुष्य येत पुढे वरीना बारी बदल दल म्हणके अस दलर कशी नमगूच संगती ना प्योची गिवची कस्सने ना बा पिल्लर वास मारतमो कस्सने ना सकणी कैकी ಇವತ್ತ ಬಕ ಇವತ್ತು ಮಣ ಹಾವ ನಿಮಗೂ ಚೈನ ಉಲ್ಲೆ ನಾನವೆ ಹಾವ ಒತ್ತತ ಬಾ ಮಗಿರಿ ರಾತ್ರಿ ಎತ್ತತಿ आजी हिक स्कूला सोडका म्हणू सांगलके सोडत म्हण सांगलके आणि हिने हट केलंस का हिक स्कूला सोड तशी वत दिसता ना कुठं असं ना एक सकाळी एक खाली एक लोट चहा पिऊन वतती आणि रात्री जेवण धावून येतती जेवण तिथल्याच्या बा हा वांग वाण दिवचे कितलं वांडीत की तिथल्या जेवतती वापस दायगी म्हण निमगूच आहे ना हावे निमगूत ना अड्ना बदलतल म्हणके दिसत मका त्याला कशी नमगूचे हे मनुष्याक नमगून मस्त पंता मोस गेले नवे त्याका बहीण करता त्याला इतले पट्टीच्या पशी ह्या पंता भारी बदलावाने दिसतस वही चंदीक मात्र भारी खुशी झाला आणि आमगेल पुत्तो आज येत म्हणलेलो आणि हो कसं म्हणत की गोत ना कसं घरा रीक दिल म्हणत की कसं म्हणू गोत ना मी गेल त्या परिस्थितीन तू कसं कोर का म्हणू कळली चंदी मस्त एक नमने दुःखार असिली ती कुशार नासिल नव्हे तशी धावनू मनशांगर आपच्याक सांगले तू हो कसं म्हणत की गोत ना पळो का आणि हां हावे राब म्हणला म्हणू सली की लिग्ना अव कसं कंडिशन गल की तशी असती कसं नाही उलेना ती दुवेलाग मात्र उल्लाच तीन मिगेल बग्गी कसं नाही सांगला री तका हां हू म्हणती संबंध नसल्यावरी असती ने हाव तशी कंडिशन गल म्हणूया तशी असती आणि पळो का हां बम्मण बदलदल्ला म्हणता आणि ओपून घेवचें नजवे म्हणटा असत मग ओपून घेव का म्हण म्हाकाय दिसता कितले म्हळ्यार हांव प्रीती कोण हळडीक दल्लेले नवे दलरीची कशी नमगूचे सुमार पंता म्हाका अनुभव दल्ला मू तुम्ही प्रपळेला मू कोण प्रपळे नी की फुडली व्हिडिओची के कान पळय ती कळता हे मनशान कसं घोर अपराध केलेले म्हणून त्याला आत्ता मस्त बदल दल्ला भारी साधू दल्ला जेवणाक तशीची हे दवका ते दवका कसं नाही ना कसं वांडीत की जेवता आणि म्हाका वारा एक पंत दूध दिता बा कसं करका म्हणून गोत ना त्यापणी म्हाका चड दिसना घरान तसं दोळे त्रास कसं ತೊಂದ್ರೆ कर ना म्हणजे सन भरवसे
आमगेल पुत्तो येईल कसा म्हणतो म्हणून कोत ना फोनान तो सांगले शाईला रे आमगेल चंदी हुशार नासिल नवे तस्ट ಅವನು घराचे सोडलारे पर म्हणला दलरी इल्मगिरने कसा म्हणतो म्हण पडो का आपण एक पक्ष ಒಪ್ಪುಂಗ್ ಚಪ್ಪುರು ಅತ್ತಚೆ वडील चल ಒಪ್ಪುಂಗ್ ಎತ್ಕಿ ನಾಕಿ ಕಸಕಿ ಪುಳಕ ಅಮ್ಮ हो पुत्तू तुगेले वाटरागतेसील रे मारया मस्त प्रउल्लोच आस म्हाका तू सौचाना गोतस म्हाका हांव खंय सवतकी म्हणून फुडें पिटीक घालतस नवे असो ताजे ಬಗ್ಗೆ उलया हे बॅग घे महिन्यात मम्मान दिलेल म्हाका महिन्यात मम्मन दिलेल्वे कसं नसरे हंतो ತಂತು ಇಡ್ಲಿ ಚಟ್ನಿ ಸಾಂಬಾರು ಕಡೇರಿ ಉದ್ದಿನ ವಡೆ ಪ್ರಾಸ್ ಕೈಪಳೆ चंदी खुशार नानवे तिकदी तुम्ही वरे खायती म्हण सांगलो महिन्यात मामू कसन किती म्हणा उलट भितरी म्हाका व्यार जोरस रे अर्जंटस घे घरा वच सीधा घरा वचून अम्माक दी म्हण सांगलो पळे हांव उलोवका म्हणचे भितरी महिन्यात मामू गडबिडीन तू होटला चमकलो आणि कसं गोतस मामा हांव बस स्टँडांत देव न्हू अशी होटला वाटते दुखून येत असतना त्या मनशा पळेल बरी जाल पळथंय म्हाका वयकी नेकी म्हण सम पळोवच भितरी मनुष्य ना पत्ते तितले भितर महिन्यात मामा इलो हें दिल्लो वस म्हण अर्जंट केलो न्ही तो वे गडबिडीन तूं होटला चमकलो कसन कितें म्हण तुगे लागीं निमगू या म्हण येयल हांव तो मनुष्य थंय दव कामा सेरवाला की तो मनुष्य म्हणत मग कोण रे ते ಅಮ್ಮ ಗೊತ್ತನಾಶಿ ನಿಮ್ಗಿತ್ತಸ್ ಕಿ ಗೊತ್ತಸು ನಿಮ್ಗಿತ್ತಸ್ ಕಿ ಮಾಕ್ ಗೊತ್ತನಾ तो मनुष्य म्हळ्यारी जैला तोकून आयला पळय तो हो हंक सांगतोय मारया का मग ते ಇವತ್ತಸ್ की ना की मग ಗೊತ್ತನಾ रे ಇವತ್ತು ಕಿತ್ತೆ ಗೊತ್ತನಾ ಸಕಾಣ್ ಪಳೆ एक लॉट सिंगल चहा पित्तनी वत्तत पळे मेरत्तिदवनेत्तती आजी चंदीक स्कूलाक सोडचे चमकलेंते ಏನಿತ ಬಾ ತಶನ್ ತಶಿ ಚಮಕಲ್ಕಿ ಗೊತ್ತನಾ ಖೈ ಕಾಮವತ್ತು ಕಿತ್ತೆ ಗೊತ್ತನಾ ವಾರ एक पंत मक जेवणाचे दुड्ಡು दित्त पळे हो हंगरापचे नयशी जेवण करणं सर्विस आहे दितसवे तुक कुरड प्रीती की ना आणखी अनुभव सुका म्हणा आशिकी मक्कन तू कळताना पळे मारया तुक मिगेल परिस्थिती ते दिसू सांगला नव्हे फोनात पुरे सांगला नव्हे हावे तिथनं चंदी जोर हुशार ना आनु म्हण जप करतेसिली डॉक्टर मम्माने पळन काल घे पळे चलेल भविष्य प्रमाणतन हाव दलरी कसं कोरची मारया आणि तो मनुष्य बदलदल म्हणके दिसतस मका नाही आता दिसतस त्यात नंबिक नासिल म्हणया दलरी परी परी दावनु दीनावस्थेंतू मग्गिल म्हणके केलतन कसं कोरका सांग अशाण ही कुशार ना तशन तो मनुष्य तान मने डोळे उद्दा घालता कसं कोरका सांगावे दलरी ताकीद केला ते बायची कुडंतू असका हेकडे उच्च ना म्हण प्रसंगला आज इथे पळे मिगेला गुल्लायताना हाव कसं कंडिशन गला पळे तशी अस अनेक विषय रे पुतो पिऊची गिऊची कसने ना रे पळेत नव्हे भारी बदलदಲ್ಲ आणि पश्चाताप मस्त दल्ला रे चंदीलोट मात्र चंदकोन उलयता कसं कोरचे सांग असेल परिस्थितीन तो चंदी अंतू बाप्पस मला जीव घेत पळे मिगेल पशी तुगल पशी एक तुका तो मनुष्य तिक प्रीती दला पळे कसं कोरका म्हण सांग कसं करका म्हणून म्हाका काही गोतना मारे ती म्हाका बहीण कसं गोतसवे हांवंतू हंगासान हांव थंय दूर आसता मारे ती हो म्हणघडेर येवच्या खंय जायना आमगेले कॉलेजांत तशी रज घेवची मेळना न्ही रज म्हणल्यार दुड्ड खर्चून येवचे तितली मनस्थिती म्हाका ना सोडी जाल्यार हांगा तुमकां सने तोंदर जाल्यार म्हूण म्हाका येच्चन गो अम्मा तो मनशाक तितले सुलभार नमगू नाका ना रे मारया सुरसुरेर म्हाका भंय आशिल्ले जाल्यार भिवून दवरलेले पोलिसांच्या घरा सांगता हांगेल घरा सांगता तांगेल घरा सांगून आसता म्हाका न्ही एकसने आपाय जाल्यार तूच म्हण सांगता म्हण पर भिवून दवरलेले तू कसं जाल्यार सांग कोणाल जाल्यार सांग हांव प्रामाणीक जावन आसतना म्हाका कसं भंय म्हण पर सांगले रे आनी आतां पळयत नव्हे बारी बदल जाल्ला
दलारीच मक्का पूर्ती एनिके नंबिके एनी तुवे हंगे एक दोन दिस राबतनमे तुवे ऑब्झर्व करी कळत तू काही आणि एक कसं गोसवे पुतो तुला लहान होई ना मारया आणि चंदी पडाय तक लावून घेतला त्यानं म्हणे लावून घेतल्या आणि उपास तंग दोघांक दूर दूर करून आणि चंदी कसण्याची जीवाक तोंदर त्याला कसं करते सांग मारया एक अवकाश दिव्या की म्हण दिसत मका तू कसं म्हण सांग कितलं म्हळ्यार तुझी के सिक्कील नाही रे सांग तू उल्लच पळायला री तुका तगलवेर पुरती नंबिका येईल म्हणके असं म्हाका तर कसं म्हण तशी ना तू कितले म्हळ्यार बम्मून पळय राब पळयता एक दोन दिवस सांग राबता नवे तो मनुष्य कशी कितें म्हणून पळयता बदलदल्ल्यारी अवकाश दिवया नवे होई रे पुतो म्हाका तशी दिसता पुतो कामाक वेळ जातानी हांव भायर सरत रे अम्मा आज बरे काम वचकावे चड घर ना रे ಹೊಳೆ ಮಲ್ಗರ सुनमई अलगर आणि डॉक्टर मल्गर इतलेची आणि पूर रजरी गावा गेलींत्रे पायपर येतात तू बार सरतना म्हाका समजत पुरा आता एक दोन दिस आराम असे 3 घरा काम अशी करता तशी येतात ऐतवे ते पर चढ चढ काम असा ना सुरेख ಹೊನ್ನಿವರೆ गावा गेली दिसता ಹೊಳೆ मनी पद्नापज्जा महिना तळण्याचा तसं तांगा ते ऐदन गिदन चढना होगी कोण घेणे हाव दैतवे कसं कोच मारया तन्नी नवे आमगेला अन्नदाता बेजार कोण घे नका अशी वचून तशी येता आणि एक गंटे 2 गंटे भितर येता दायतम्मा वचून या आणि कसं म्हणचे असो मुगेले एक डिग्री दत्तरी हांवे खंय पण काम सेरून तुमक चंद कोण पळोवन घेता तकनिके वेळ असा ಹೆಚ್ಚನ್ ಕಾಣಕ ಪ್ರಯಾಣ कोण सुस्त जावनसता उन उन उद्दाक ना बाणा उद्द तप्पंदवरला उन नावनु कशी खाणस नवे खावनु स्वस्त निद्दे तितलं म्हणताना हांव येता